हम संतोष कुमार विश्वकर्मा। आजकल बक्सा प्रशासन हटवा के हमनी के ट्रॉली बैग थमा रहल बा, जौन की सारा लोको पायलट में एक आक्रोश के भावना बा। यही पर एगो हमार छोटा सा गीत बा प्रशासन के जगावे बदे। आनंद ली। लोको पायलट से हो, लोको पायलट से रेल चलवाई साहब, ट्रॉली बैग जनी धोवाई साहब जी। हो लोको पायलट से रेल चलवाई साहब, ट्रॉली बैग जनी धोवाई साहब जी। आगे कहता कि मानी हमरो सुझाव देई बतिया के भाव, देई बतिया के भाव नहीं होई काम काम। ओ मानी हमरो सुझाव देई बतिया के भाव, देई बतिया के भाव नहीं होई काम काम। तुलस पेटी नु हो। अरे ई बक्सा दिहला का जरूरत बाटे? अब ट्रॉली बैग दिहला के तुलस पेटी लोगों में लाग जा, सब कामे खत्म। तो का कहल बा कि तुलस पेटी नु हो, तुलस पेटी इंजन में ठोकवाई साहब, ट्रॉली बैग जनी धोवाई साहब जी। लोको पायलट से रेल चलवाई साहब, ट्रॉली बैग जनी धोवाई साहब जी। और ये आगे अपन समस्या बता रहा बा लोको पायलट की। ट्रॉली बैग कैसे चली गुड्स लाइन में बोली, ट्रॉली बैग कैसे चली गुड्स लाइन में बोली, गुड्स लाइन में बोली तनी मुहवा के खोली। लोको पायलट के हो, लोको पायलट के बोझा जनी बढ़ाई साहब, ट्रॉली बैग जनी धोवाई साहब जी। लोको पायलट से रेल चलवाई साहब, ट्रॉली बैग जनी धोवाई साहब जी। खाली एगो ट्रॉली बैग के समस्या नहीं है, समस्या और बा। ध्यान दिहल जा कि 12 घंटा के काम बड़ा करे परेशान, 12 घंटा के काम बड़ा करे परेशान, बड़ा करे परेशान लगे ले ले ई जान। 8 घंटा पर हो, 8 घंटा पर रेस्ट दिलवाई साहब, ट्रॉली बैग जनी धोवाई साहब जी। को पायलट से रेल चलवाई साहब, ट्रॉली बैग जनी धोवाई साहब जी। आगे समस्या बा कि आवे जेठ के महीना चुवे टर टर पसीना, आवे जेठ के महीना चुवे टर टर पसीना, चुवे टर टर पसीना मुश्किल होला जीना। एसी पंखा नु हो, एसी पंखा लोको में लगवाई साहब, ट्रॉली बैग जनी धोवाई साहब जी। लोको पायलट से रेल चलवाई साहब, ट्रॉली बैग जनी धोवाई साहब जी। और समस्या बाकी घर से बाहर 3 दिन मन रहे गमगीन, घर से बाहर 3 दिन मन रहे गमगीन, मन रहे गमगीन सुख चैन जाला छीन। 36 घंटा में हो, 36 घंटा में वापस बोलवाई साहब, ट्रॉली बैग जनी धोवाई साहब जी। लोको पायलट से रेल चलवाई साहब, ट्रॉली बैग जनी धोवाई साहब जी। नमस्कार। हम संतोष कुमार विश्वकर्मा। आजकल बक्सा